जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है आज के एक नए व्लॉग वीडियो में। संगवारी हो, अभी 3:30 बज गए हैं और सुबह व्लॉगिंग की शुरुआत नहीं कर पा रहे हो संगवारी हो, तो अभी व्लॉगिंग की शुरुआत करत हंव संगवारी हो। तो आज हवे करवा चौथ, तो सबको संगवारी मन ला मोर और पूरा मोर परिवार के तरफ से करवा चौथ और 1 नवंबर छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के आप सबको संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। और करवा चौथ के आज का का तैयारी है, किस टाइप की पूजा करथन, ओला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो मोर तो अभी तैयारी, अब तो दिन भर तो तैयारी रहिस, लेकिन अब 3:30, 3:45 होगे तब तैयारी करबो संगवारी हो। और यदि कल लगा रहे मेहंदी, तो एमे कलर आगे मस्त दिखत हे, तो कलर ह अलवा जलवा आथे संगवारी हो। तो मेहंदी बनाए हंव रात में, वीडियो भी थोड़ा सा डालहूँ, तो आप मन ह देखो संगवारी हो। अलवा जलवा बना लेथों और नहीं के लिए जरूरी इस करके लगाहूँ, ज़्यादा कुछ नहीं लगाहूँ। यदि हाथ में सामने में तो फूल वगैरह तोड़ के लाहूँ संगवारी हो अभी। तो जे मन चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दो संगवारी हो, ताकि आने वाले वीडियो का नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुँच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। तो चलो बने रहो वीडियो में कंटिन्यू। मैं यहाँ थोड़ा सा रंगोली डालहूँ, रंगोली डाले के बाद फिर जो भी बनाना है ओकर तैयारी करहूँ संगवारी हो। तो चलो बने रहो। ये दे हमर टोकरी में फूल वगैरह तोड़ के मैं ला रही हूँ। ये दे फूल और आम की पत्ती कलश के लिए। तो ये दे ज़्यादा फूल नहीं लगे संगवारी हो, इतना हो जाथे। और ये दे आम पत्ता गौरी गणेश रखे बर और कलश बर लाहूँ संगवारी हो ना। संगवारी हो, तो यहाँ बनत हे पूड़ी, ये दे एला भी डालहूँ। आधा बन गए हे यहाँ पास और आधा अभी बने तलात हे। फूले फूले बनत हे। और अभी इतना बचे हे बनाए, थोड़ा से भी, आधा लो एती है, आधा ओती है, और थोड़ा देर बाद बन जाही। संगवारी हो, तो पूड़ी बन चुके हे। अब आ गए हंव किचन में, खीर ला बनात हों, चढ़े हे मैं गैस में चढ़ा दे पहले कुकर में पका के। तो चलो दिखात हंव आप मन ला। तो संगवारी हो, मैं इलायची और शक्कर दूध डाल चुके हंव, बढ़ा दे हंव सीधा कुकर में पका के। और ये अभी बनत हेवे। और ये दे डालहूँ मैं काजू, किशमिश, बादाम। बादाम ज़्यादा नहीं डालहूँ, दो ठो बस डालहूँ। और काजू और किशमिश ला ज़्यादा डालहूँ। तो चलो संगवारी हो, बनी फिर आप मन ला दिखात हंव। संगवारी हो, तो आज करवा चौथ में हमर यहाँ बनने वाला है पनीर। तो देख सकते हो, पनीर कट गए हे। और ए साइड आज पति देव काम तियार दिन, तो बेचारा काम में लग गए हेवे। और अभी पेस्ट तैयार करत हेवे, छील के दे हंव। स्पेशल डिमांड में बनत हे पनीर। उपास हे कि करके आज खाना नहीं खाए दिन भर, तो पनीर की डिमांड करे हे ना। हाँ, हर साल तो बनाथन इस। हाँ। हर साल बनाथन संगवारी हो पनीर। पनीर हमन ला बहुत पसंद हेवे, खासकर एला ज़्यादा पसंद है नहीं? हाँ। बहुत पसंद है एला, एला नॉनवेज में कोई इंटरेस्ट नहीं है, पनीर बहुत पसंद है एला, तो ये बनात हेवे। तो चलो संगवारी हो बना, और देखो वो देख कंझट कबाड़ी वाला ला, कबाड़ी वाला आ गए हमर घर, भी दे चिल्लात हे। आज छुट्टी हे तो दिन भर मस्ती कर ले और चिल्लात हे। तो चलो संगवारी हो बने रहो, फिर दिखात हंव आप मन ला। संगवारी हो, तो देख सकते हो हमर फाइनली तैयारी लगभग होने वाला है। और ये दे तैयारी ह लगभग हो ही गे हे, मान के चलो ये दे कुछ कुछ सामान बचे हे तो तुरंत लाहूँ। फिलहाल हो गई है अभी तैयारी संगवारी हो। और यहाँ पास से श्रृंगार के सामान, ये दे चन्नी मोर और श्रृंगार के सामान ला यहाँ छोटे से पीढ़ा में रख दे हंव, जमीन में नहीं रखों करके। और ये करवा, तो ये अर्घ दे बर करवा हरे, जेमे ओ का बोलथे संगवारी हो, लगाहूँ। हमर साइड में हफो बोलथे, अउ एला कुछ दूसरा नाम से बोलथे दुकान मन में। और ये हरे करवा माता के फोटो। और यहाँ पास ये दे में अन्न के दाना या चना वगैरह और कोई कुछ भी चीज़ डाल सकते हो। और काजू बादाम डाले हंव मैं। और यहाँ गौरी गणेश कलश हे और यहाँ आचमन करे बर पानी रखे हंव। और ये पूजा के सामग्री हे। मौली धागा वगैरह है। और सबसे इम्पोर्टेंट चीज पान है और सुपारी है। और है यहाँ पास फूल और भोग में लगाए बर है मिठाई है, एप्पल है, मतलब सेब, और खीर और पूड़ी। तो इतना है संगवारी हो। और ये में का बोलथे, काजू बादाम। तो चलो संगवारी हो, बने रहो। अब फिर पूजा चालू होही, फिर दिखाहूँ आप मन। तो संगवारी हो, तो पूजा के तैयारी, साथ साथ में पूजा के तैयारी करत हूँ। पति देव बनात हे अभी पनीर के सब्जी, तो मोर से अच्छा बनत हे, तो बोले हूँ कि चल बना अइसे करके, तो ये बनात हे, मोर हेल्प करत हे, उपास होत आज, है ना? हाँ। है नहीं? तान फिर, हाँ, हमेशा करथे ऐसे, लेकिन सब्जी बनाए बर भी और दूसरा चीज बर भी, लेकिन फिलहाल अभी मैं तैयार हूँ, तो फिर बनात, ओकर बाद फिर ये भी तैयार होही। पहली मैं अपन पाठ वाठ कर लूँ तब तक के, है ना? कतिक टाइम लगही बनात? ये 10 मिनट, 5 मिनट बन जाही। 5 मिनट में बन जाही, बस पानी चढ़ाना है कथे, ओकर बाद धनिया पत्ती काट के डालही, फिर हो गए बिल्कुल रेडी, है ना? तो चलो संगवारी हो, पूजा पाठ स्टार्ट करूँ, तैयार हो। संगवारी हो, तो देख सकथो, फाइनली मैं हो गए हूँ रेडी। अब जस्ट पूजा पाठ करे बर बैठो, पूजा पाठ के भी पूरा तैयारी हो गए है। और देख सकथो, बाबू बोलत कि माता रानी बन गए करके, आज कुछ अलग लुक में हों तेकर सेती। तो चलो संगवारी हो, एदे और मैं आज एला पहिने हूँ, लायच ल पहिने हूँ संगवारी हो, पति देव डिमांड में इही ल पहिन अइसे करके बोलिस ना। तो चलो संगवारी हो, मैं पूजा पाठ करे बर तैयारी कर रही हूँ, अब पूजा पाठ करहूँ। तो चलो आप मन वीडियो के माध्यम से देखो किस टाइप के पूजा पाठ करथन, का तैयारी है तेला। संगवारी हो, तो मोर यहाँ पास पूजा पाठ चालू हो चुके हे और देख सकथो मैं अभी पान और सुपारी चढ़ात हों, सबसे इम्पोर्टेंट है संगवारी हो। तो पान सुपारी, चार ठो पान और सुपारी चढ़ा हूँ मैं भगवान में। संगवारी हो, तो अभी मैं यहाँ प्रसाद ला भोग लगात हूँ, एदे पूरा थाल सुद्धा। तो ऐसे ही छुआ लेथों भगवान में संगवारी हो, ओकर बाद फिर होम में भी डालथों। और अभी फूल वगैरह चढ़ा देथों, जो छन्नी हे तेमे। सब चीज के पूजा करथों संगवारी हो, एदे पूरा श्रृंगार के सामान वगैरह भी, और जितना भी सब रखा है, सबके एक साथ पूजा होथे। अब पूजा पाठ हो गए संगवारी, ओकर बाद कथा चालू होही, तो कथा पाठ करहूँ संगवारी हो मैं। कुछ रुपए देना। बहन ने जब भाइयों से विदा होकर ससुराल में चली, तो रास्ते में जो भी मिला, वह सबके पाँव लगी। सबने यही आशीर्वाद दिया कि तुम सात भाइयों के। तो दरवाजे में उनकी छोटी ननद खड़ी थी, तो वह उनके पाँव लगी और उसने कहा, "सुहागिन रहो, फूलो ना भूखो फलो।" उसने यह सुनकर पूजा पूरा कंप्लीट हो गए संगवारी। अब लास्ट में मोर आरती चलत हे, तो ए दे आरती करहूँ, फिर सीधा छत में जाबो संगवारी हो, चांद के पूजा करे बर और पति देव पूजा करे बर। भगवान से आशीर्वाद वगैरह ले रहे हो पूजा होए के बाद में संगवारी हो। और देख सकथो मैं ह का का चीज रखे हूँ तेला, किस टाइप के तैयारी करे रहे हूँ तेला। ए दे, इस टाइप के तैयारी करे हूँ संगवारी हो मैं ह। ज़्यादा कुछ नहीं, जो भी मोर से जैसे भी बनथे वैसे तैयारी करथों संगवारी हो। ए दे अलवा जलवा कर लेथों मैं अपन हिसाब से, कोई बताया बताया वाला काम नहीं है। मोबाइल में देखे जैसे मोला लगथे वैसे कर लेथों। एक बार बस पूछे रहे हूँ जब पहली रहे हूँ तो, लेकिन अब मैं ह अपन हिसाब से ही करथों संगवारी हो, जैसे अच्छा लगथे वैसे कर लेथों मैं ह। तो ए दे देख सकथो, श्रृंगार के सामान हरे पूरा, जो भी देना है तेहा। अब आ गेन छत में संगवारी हो, तो छत में चांद के पूजा पहली करत हों, ओकर बाद फिर चांद निकला है, ओकर बाद फिर पति देव पूजा करबो। तो चांद के पहली पूजा होथे। और यहाँ लाइट नहीं संगवारी, लाइट है लेकिन उतना ज़्यादा उजाला नहीं आत हेबे, दूर में है और वही कारण से उतना अच्छा से वीडियो नहीं आ पाए संगवारी हो। तो इतना में एडजस्ट कर लेव आप मन हा, ये भी बनाना जरूरी इस करके बना हूँ, यही तो मेन हरे वीडियो संगवारी हो। तो देख सकते हो, अब पूजा पाठ होए के बाद में चांद ला देखत हो संगवारी हो। हेले। अब यहाँ पास मोर पूजा होए के बाद में पति देव पिलात हे मोला पानी, मिठाई खिला के, तो मोर उपास तोड़वात हे संगवारी हो। और देख सकते हो, मैं यहाँ पास थोड़ा सा मोर शूटिंग करत रहिस हे पति देव ह, और अंधेला में उतना अच्छा से नहीं है इसे संगवारी हो। तो हमन ऊपर से आगेन अब नीचे। अब एदे लास्ट पूजा पाठ बचे संगवारी हो, माल देत हो अभी जो भी श्रृंगार के सामान रहिस चढ़ाए रहे तेला। अब होगे पूजा। संगवारी हो, तो फाइनली हमर पूजा पाठ हो चुके हे और हमन हा चंद्र के पूजा करके आगे हन, पति देव भी पूजा हो गए। और आज के उपवास कैसे लगिस तो? उपवास तो तोला कैसे इतना बताबे? हैं? अब तो बहुत टाइम हो गया संगवारी हो, एडजस्ट नहीं हो सकत हे। अब लगभग 10 बजने वाला है संगवारी हो। मतलब थोड़ा सा लेट हो गया, का है, थोड़ा सा विधि विधान से करे लगथे, तो का है, तैयारी वारी, खाना पीना बनात बनात, ओकर बाद पूजा पाठ करत समय हो जाथे ना। हो जाथे, हाँ। जल्दी करना चाहूँ करके बोलबे तो चांद ही निकल आ रहा है, वो निकलथे, ओकर बाद ही पूजा होथे लास्ट फाइनली। तो फिर ओकर पूजा वगैरह होए के बाद में हमन हा जो भी है उपवास ला अपन तोड़थन संगवारी हो। तो अभी तो खैर पति देव पानी पिला के हमर उपवास ला तोड़ रहिस हे। अब जो भी बने हमर घर में ओला हमन हा खा के अपन उपवास ला खोलबो संगवारी हो। तो आज के उपवास एकदम अच्छा लगिस हेबे, हर साल ऐसे रथन और अच्छा लगिस हेबे। तो ते कुछ बोलना चाहत हस? कुछ नहीं, बस करवा चौथ के बधाई देच नहीं है संगवारी मन ला। संगवारी हो, आप सब ला करवा चौथ के बधाई है बहुत बहुत। और वीडियो भी थोड़ा सा ज़्यादा लंबा होथे संगवारी हो, तो आज की वीडियो ला एंडिंग करबो, तो साक्षी एंडिंग करही वीडियो ला। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक के रखथन। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, अच्छा लगिस तो लाइक कर दो और चैनल में नया हो चैनल ला सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, सब्सक्राइब आप मन के बढ़त नहीं भाई, तो आप मन हा ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो। अगर वीडियो कैसे बनाना है ओला भी कमेंट करके बताया करो भाई, तब हम आप मन के हिसाब से वीडियो बनाबो। वीडियो बनाबो। हाँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। धन्यवाद।